इन मेन जीअं त असां सभिनी ख़बर आहे त असां सभिनी ह्यूमन्स जी बॉडी में सर्कुलेटरी सिस्टम हूंदो आहे जेको 3 कंपोनेंट्स ते मुश्तमिल हूंदो आहे जेको हूंदो आहे ब्लड हार्ट ऐं ब्लड वेसल्स। सभिनि खां पहिरियों असां ब्लड जे बाबति पढ़ंदासीं। ब्लड जेको हूंदो आहे उहो हिकु क़िस्म जो टिश्यू हूंदो आहे जेको पाणीहार जी शिकिल में गर्दिश कंदो आहे ऐं उहो जेके बि असांजे जिस्म में फ्लड्स हूंदियूं आहिनि उहे असांजी बॉडी ताईं पहुचाईंदो आहे। उनजा ॿ हिस्सा हूंदा आहिनि, हिकिड़ो ब्लड प्लाज़्मा ऐं हिकिड़ो ॿियो हूंदो आहे कॉर्डप्लेसिस। जेको ब्लड प्लाज़्मा हूंदो आहे उहो हिकु क़िस्म जी रत जे पाणीहार जो हिसो हूंदो आहे जेको असांजे जिस्म में तक़रीबन 55% मौजूदु हूंदो आहे ऐं कॉर्डप्लेसिस जेको हूंदो आहे उहो 45% मौजूदु हूंदो आहे। इहो हिकु पाइल येलो रंग जो हूंदो आहे, उन रंग जो पाणीहार हूंदो आहे जंहिंमें अटकल 90% पाणी मौजूदु हूंदो आहे, जंहिंमें असांखे उन पाणीअ में असांखे केतिरा ई सबस्टेंस मिलंदा आहिनि जीअं पोटाशियम थो अची वञे, क्लोराइड्स थो अची वञे एंड मैदनियात लूण था अची वञनि ऐं बाइकार्बोनेट्स थो अची वञनि वग़ैरह वग़ैरह। उन खां बाद में असां अची वञूं हुनजे ब्लड प्लाज़्मा जेको हूंदो आहे उहो उन में सभिनि खां वधीक जेकी कंसंट्रेशन हूंदी आहे उहा पाणीअ जी हूंदी आहे। जीअं असां हिते ॾिसी था सघूं जेको वाटर हूंदो आहे उहो उन में 90 खां 95% मौजूदु हूंदो आहे ऐं उन खां बाद में असां ॾिसूं त हिन में डिज़ोल्व सबस्टेंस हूंदा आहिनि जेके 8 खां 10% ताईं मौजूदु हूंदा आहिनि, जंहिंमें कॉपर थो अची वञे, मैग्नीशियम थो अची वञे, पोटाशियम थो अची वञे ऐं ॿिया केतिरा ई अची था वञनि ऐं हिन में साल्ट्स हूंदो आहे 0.9%। साल्ट्स जेके बि सोडियम क्लास खे बिलोंग्स था कनि जीअं NaCl आहे, सोडियम क्लोराइड आहे, सोडियम कार्बोनेट आहे, इहे सॼा हिन में अची था वञनि। उन खां बाद में प्रोटीन्स थी अची वञनि। हिन में प्रोटीन्स जेके हूंदियूं आहिनि उहे 4 क़िस्मनि जूं हूंदियूं आहिनि, सेरम अल्बेनियम, सेरम ग्लोबिनम एंड फाइब्रोजिन एंड प्रोथोबिन। इन मां जेके फाइब्रोजिन एंड प्रोथोबिन आहिनि इहे ॿई रत जे हिकिड़े खे रत जेकी आहे उनखे ॼमाइण जो कमु कंदियूं आहिनि ऐं प्लाज़्मा में कुझु एंटीबॉडीज़ बि हूंदियूं आहिनि जेके बि असांजे अगरि असांजे जिस्म में बीमारी थी अची वञनि त उन सां फाइट कंदियूं आहिनि। उन खां बाद में असां अची वञूं प्रोटीन्स जो जेको तादादु हूंदो आहे उहो प्लाज़्मा में 7.9% मौजूदु हूंदो आहे। उन खां बाद में हिन में कुझु रिस्पायरेटरी गैसिस बि अची थियूं वञनि जीअं त असांजे जिस्म में रिस्पायरेटरी सिस्टम थींदो आहे ऐं असां ऑक्सीजन खां बिना सर्वाइव बि नथा करे सघूं। तंहिंजे करे असीं जॾहिं पंहिंजे बॉडी में जेको ऑक्सीजन आहे उनखे इनहेल कंदा आहियूं त उन सां गॾु असांजी ऑक्सीजन सां गॾु कुझु कार्बन डाइऑक्साइड जो कंसंट्रेशन बि असांजी बॉडी में वेंदी आहे, जेका वरी अगरि असां एक्सहेल कंदा आहियूं त उन में बि कार्बन डाइऑक्साइड जी कुझु कंसंट्रेशन हूंदी आहे ऐं कुझु ऑक्सीजन जी। ठीकु आहे, उन रिस्पायरेटरी गैसिस जेके हूंदियूं आहिनि उहे कार्बन डाइऑक्साइड एंड ऑक्सीजन हूंदियूं आहिनि। लास्ट में डाइजेस्टिव सिस्टम थो डाइजेस्टिव एंजाइम्स था अची वञनि। डाइजेस्टिव एंजाइम्स जो कमु छा हूंदो आहे, जेके बि असां जिस्म में खाधो थो अची वञे त जॾहिं उहो खाधो डाइजेस्ट थींदो आहे ऐं हिन जा जेके पार्टिकल्स हूंदा आहिनि इहे ब्लड में ईंदा आहिनि त उहे एंजाइम्स जे रिक्वायरमेंट खे पूरो कंदा आहिनि ऐं तंहिंजे करे असांजो जेको डाइजेशन थींदी आहे उहा सही थी वेंदी आहे।